जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन हा कहे रहे शॉर्ट वीडियो में कि हमर डाहन पानी भेजहू कहिके, तो आप सब्बो झन के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत ज्यादा एकदम कि पानी ला भेजे हो हमर डाहन। हमर डाहन पानी भेजे हो, एकदम अच्छा लगिस हवे। और देख सकते हो, आज पहली बार बहुत दिन बाद ये अतका पन पानी गिरत हे कि भुइयां में माड़ के थोड़ा धार ढुले ल धर ले हे। हाँ, वाह। और सुबह ये ह लगभग 5:30 बजे से चालू होइस। 4, 5:30 बजे के ना, 4 है 5 बजे के ऐसे कुछ पानी चालू होय। थोड़ा रिमझिम रिमझिम गिरत रहिसे, और अभी पानी के हे बढ़ गे, और हमर धान अभी बोआए के नहीं है, बोरी के बोरी ओकर माड़े हे। ये बहुत अच्छा है कि ये पानी यहाँ अच्छा गिरत हे। हाँ, ये हमरे मन भर बर नो हे, सब बर हरे, काबर कि हमर गांव भर के धान बोआ गे हे, तेकर वजह से। और संगवारी हो, आप मन अब बताओ कि कल तो बहुत झन भैया मन के कमेंट आए रहिस कि भैया हमर डाहन गिरे हे, 4 दिन हो गए गिरत हे। सबसे ज्यादा कमेंट का रहिस पता है? नहीं गिरत पानी कहिके। हाँ। हाँ। तो का ये एक कन रोकथन है वीडियो ला। काय संगवारी हो, पानी बादर में आज हमन खाबो बरबट्टी साग। और सुबह सुबह बच्चा पार्टी मन के चाय तोस हो गए, चाय नाश्ता। ए बेटा। ए चंदन, हमें बाल्टी में डाल दे। का हाल है? वो पानी भरत हस ते पानी ऊपर के भरावत हो? नल के भरई से चंदन देख न निकाल। पाइप ला ला नी लेते सिटी बर का। जाए लगी लाए बर। संगवारी हो, पानी बनेच गिरत हे। अउ आप मन ला बता देथन, हमर गांव देवकर धमधा के पास हे, बेमेतरा जिला म आथे। बहुत से कमेंट आथे, भैया कौन गांव हे, कौन गांव हे? और तो ब्लॉक हमर साजा आथे। हाँ, जान रहिस होही अतका में। और आप मन ह बताओ भाई कमेंट करके, पानी कैसे आप मन के तरफ। पूरा मौज हो गए बच्चा पार्टी मन के। बाहर के नज़ारा थोड़ा से देखाथन अभी। ये पार के मौसम ला देखाथन संगवारी हो, देख सकथव। अउ आज तो जैसे पानी गिरथे ना, तहन कहीं भी जाए के मन नहीं लगे। नाली बना देथे चंदन ह। हट तो बेटा, तरिया ल देखान दे। ये है हमर घर के तरिया ना बेटा, पानी भरी दान चंदन मन नाही। ओदे मेर बैठ जाओ, वही तो गोदगोदा चलत ना। दिखत हे? अब आज मैं काम में नहीं जाऊँ, हाँ? तो पानी गिरत त काबर जाबो? चंदन छत्ता धर के स्कूल जाही। ऐसे हो बेटा। सबसे अच्छी बात ये है कि पानी गिरत हे रमझम रमझम, अउ रमझम रमझम पानी गिरत हे अउ गरजत नहीं है, बिजली नहीं मारत, ये अच्छी बात है। सुबह का मौसम है, एक नंबर है, सुहाना है, मस्त लगत है। तो संगवारी हो, आप मन बने रहा, कतका टाइम ले पानी गिरथे, कैसे तेला लास्ट टाइम बताबो। अभी तो खैर 10 मिनट होए हमला वीडियो चालू करे, वीडियो पानी सुबह गिरत हे, तो बने रहो आप मन हमारे साथ में, मजा लेथन पानी के। अभी पानी तो बंद हो गए संगवारी हो, करीब 1 घंटा हो गए। काय नेंगा पानी गिरत हे, वैसे ठीक गिरे भाई, काम चलाऊ। बच्चा पार्टी मन स्कूल जाए के तैयारी चलत हो दे। और देख सकथो घटा ला तगड़ा हे, और कोनो रहन जावत हे उड़ावत, उती ल उजाला आवत हे, और ये इती जावत हे। और लाइन भी नहीं है भाई, और इती बर चलत हे नाश्ता के तैयारी। ये सब्जी का है तेल ना बता। लाइट बारिश। सब्जी में आलू बरबट्टी। आलू बरबट्टी। चलो ठीक है, टाइम पास हो जाही। उती बार मही बिलो डरेस का? अब तो मौसम ठंडा है तो पिए के मन नहीं करे। तो अभी संगवारी हो नाश्ता करथन, बन गए ना? चुरत चुरत खाओ। गरम गरम खा। चल ठीक है, तो निकाल। है? मैं भी खा लूँ तुमसे। हाँ, ना ले, मैं दे। चटनी खाबे का? चटनी ह भात में अच्छा लगथे। अब तय जान कि मोला भात देबे तो रोटी देबे। रोटी खाना ते। मैं तो सब्जी रोटी दे। सही केहेंव ना संगवारी हो, चटनी है ना, भात सन अच्छा सान के लपेट के खाबे ना, तब बने लगथे। अपन अपन स्वाद। तुमन रोटी नहीं लेगव तभी रोटी खाहू, हैं? स्कूल में मतलब रोटी धर के बलाथे मतलब। हाँ, तो स्कूल में लेगी ना रोटी धर के। ए बुगाला, काय तोरे ताम झाम? रुमाल कांचे त सुखा जी जाए के बेर ले। संगवारी हो, अभी 9 बजे बर 20 मिनट बाकी हे अउ मैं घर से निकल गे हौं छत्ता धर के। मोबाइल वीडियो बनावत तक नहीं बनत हे अउ मैं बाहर के मौसम के मजा ले बर जावत हौं। ये घर हे अब, ए यार, ये लइका नहीं परेशान। ए बेटी, मत आ, मत आ, मत आ। ए चंदन, तू भी मत जा, चल जा उधर जा, मैं घूमने जा रहा हूँ। संगवारी हो, मैं थोड़ा से बारी वगैरह एती तेती घूम के आहूँ। बहुत दिन बाद निकले हौं, समय नहीं मिला है, काम धंधा अउ का कहिथे, सब्जी बेचे ल समय नहीं मिला है, तो थोड़ा से एंजॉय करथन। ये हरे हमर गांव, देख सकथव माहौल हमर गांव के। हाँ। जेन ला देखबे तेन ह इसने ये दे दुकान के पास या कोनो चौक के पास न इसने खड़े मिलही। ये मेर भीड़ हे, ओ मेर थोड़ा दू चार झन हे, ओ मेर अउ चौक हे, ओ मेर देखाथव। ये बारिश के सीजन है भाई, बारिश में किसान से ज्यादा खुशी ये दोनों लइका मन ला है, काबर के आज ये मन ला स्कूल जाए नहीं लगा है, साले भुरू। तो ये हरे संगवारी हो हमर गांव के मेन चौक। चौक के मतलब ये है कि हाँ, हाँ, ये सैलून है, सिर्फ दाढ़ी बनवइया मन आवे भैया। बारिश के मजा। अमन भैया, अमन भैया, फेस दिखाओ यार, क्या क्या लगवाए हो? ठीक है, ठीक है, ठीक है। तो बारी डहन चलथन, अभी ज़्यादा नहीं गोठियान। काय चौक केहे हंव एला, ये देवकर से ना गांडाडीह जाए वाला रोड है। इती जाबे संगवारी सीधा गांडाडीह परपोड़ी जाही, अउ ये रोड में जाबे ना सीधा ये रोड गे हे देवकर, अउ यहीं से मेन बस्ती मतलब चालू होथे। अब हमर तो घर रोड में है भाई। ये दहुल देखा देथंव आप मन ला। हैप्पी बर्थडे बाफना साहब, पूर्व विधायक है भैया हमर साजा क्षेत्र के। ये यहाँ से मेन गली स्टार्ट होथे। एक तो ये है, मतलब बस्ती अंदर जाना है तास। अउ इती ले जाबो हमर घर से तो पूरा छेव छेव बाहर निकल जाबो। ये मेन गली बस्ती अंदर यहाँ से जाथे, तो यहाँ पे भी गाइस मन खड़े हैं। होगा पानी के मजा। ठीक ठीक, हाव हाव, सही बात है। और ये है मंडल पारा, मतलब यहाँ से भी बस्ती, मेन बस्ती जा सकथन, और वहाँ से भी शिव मंदिर जाए के रास्ता है। और एक दू ठन वीडियो देखे रहे हो आप मन, एके ठन दू ठन नहीं, तो यहाँ है ये दे जेन भूरी बनाए रहिस हे, यहाँ कुछ बनाथे सामान वगैरह, वही वाला कोदई धोना वगैरह जैसे भी। तो मोला बारी घूम के आना है, ज़्यादा नहीं गोठियाऊँ। अभी पहुँच गए संगवारी हो बाड़ी। बाड़ी अंदर तो नहीं जान भैया, चिखला वगैरह होही, मगर यहाँ से देखा देथन। ये दिखत 1 और एकर मेड़ के ऊपर, बोर के ऊपर 2, और वो ढेखरा बाबू है ना सेमी, ये देखो सेमी बर ढेखरा गड़ाए के चालू कर डरे। सेमी तो नहीं लगाए ना फिलहाल हमन ह, काबर हमन ह देसी सेमी वाला है ना, हाइब्रिड वाला मन तो लग गए हे, एक महीना में आ जाथे हाइब्रिड सेमी ह। तो एक दो, एक और वो दो और ये तीन में मतलब लाल भाजी डला है और बिजली खंभा वाला में धान बोआए हे थरहा, और वो वाला भांटा है जेन ह अइलाए सुखाए का दिखत है। आज 10 दिन बाद पहला पानी मिले है, तो उम्मीद है अब हरियाही ऐसे कहिके। और यहाँ पास है संगवारी हो हमर गांव के तरिया, वही दे। तो ये रहिस संगवारी हो आज के मोर छोटे से व्लॉग। तो जल्दी घर तरफ जाथन अउ का करत हे लइका लोग मन ला देखथन, स्कूल जाही त लेगहूँ, नहीं तो वीडियो लास्ट करबो। अउ बताहू भाई आप मन पानी कैसे आज के आप मन के तरफ। अभी संगवारी हो 1 बजने वाला है अउ पानी तो लगभग छोड़ दे है पूरा, ऐसे तैसे 1.5-2 घंटा हो जाथे छोड़े पानी ला। अउ बच्चा पार्टी मन में से दू झन स्कूल नहीं गए हे, जे हा वो समय बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस ना, त नहीं गिस हे। अउ अब पानी यदि छोड़ दे हे, त महूँ इकर मन बर कुछ सामान खरीदे बर जात हूँ, जैसे कि काय बच्चा पार्टी मन ला ना स्कूल में कॉपी वगैरह मंगावत हे, तो अभी कॉपी ले बर जावत भूरी है। के ठो? तीन। एक ही काम चला, हम कहा थे। तो पानी संगवारी हो 10, 10:30, 11 बजे छोड़िस हे, तेन अभी तक ठीक हे मौसम हा। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। ये रिहिस हे हमर गांव के आज के हाल चाल। सुबह पानी भरे छे पीछे में देख। पानी भरे हे सुबह 6 बजे से 1 बजे तक के हाल चाल हे। घर में रहिबे ना तो नींदे नींद लगथे। तो ये 1 बजे के हाल चाल हे, काबर मोबाइल कोचकत हों ना दिन भर आज खाली समय में। तो सुबह 6 बजे से 1 बजे के हाल चाल हे। अउ आज के वीडियो ला इही में विराम देवत हन, काबर कि भूरी तक ओदे कॉपी वगैरह ले जाथे, महूँ थोड़ा से वीडियो मन ला अपलोड करहूँ। तो आज के वीडियो कैसे लगिस, कहाँ कहाँ पानी गिरिस तेला बताहू। वैसे मौसम बने हे, शाम तक अउ गिर सकथे, नहीं? अउ गिरहीच। गिरहीच। गिर सकथे नहीं, गिरहीच। गिरही। तो आज वीडियो कैसे लगिस तेला अपन कमेंट करके बताहू। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।